माने, ए माने। हाँ ठाकुर साहब। ओ दानीराम के टूरी लैला ल देखेस? कइसे दिखथे? एकदम बम फाट, ओकर जइसे सुंदर तो कोई हेच नहीं। एकरे पाय के तो टूरा चिटरू के बिहाव ओकर संग करहूँ कथंव। काबर? अरे बेटा, वो बड़े घर के बेटी हे, दहेज में करोड़ों रुपया लेके आही। कन्हैया लाल के बेटी घलो कम नहीं हे, वो भी लाखों रुपया दहेज में लेके आही। अरे जाहिल औरत ला समझा दे। अइसने बोल दंव? हाँ। ए जाहिल औरत, नहीं, ए। मैं ह करोड़ के बात करथंव, ते ह लाख के बात करथे। ए माने, ये बेवकूफ आदमी बोल दे। अइसने बोल दंव? ए बेवकूफ आदमी, मैं नहीं, ये बोल, मैं तो बोले के मौका देथंव। माने, ये मूर्ख आदमी ल समझा दे। ए मूर्ख आदमी, मैं नहीं, अइसने बोल दंव? मैं तो बोले के मौका देथंव। अरे, लाखों रुपया घर में आही, तभे तो करोड़ रुपया घर में आही। ये ह अमीरी से गरीबी होना चाहत हे। त गरीब होही, तभी तो अमीर बनही। वाह भाई वाह, गरीब होही तभे तो अमीर होही। अइसना में तो तुंहर मोर पंगा हो जाही। माने, ते मोर आदमी हस ना? हाँ? माने मोर पार्टी के आदमी हस ना? ते प्रिया के बाप से जाके बात कर। माने, मैं घर के मुखिया हंव, तोला मोर बात माने ल पड़ही। माने, तोला मोर बात माने ल पड़ही। माने, मोर बात मानबे ते हा। माने, मोर बात मानबे ते हा। माने, मोर बात मानबे ते हा। माने। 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 नहीं माने, नहीं माने। कमबख्त, मोला का से का बना रखे हो? घानी के बइला बना रखे हो का? माने, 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 माने। त मोला का से का बना रखे हो? कमबख्त, घानी के बइला बना रखे हो का? अरे लइका ला तो कम से कम एक घांव पूछ लो। अरे वो दू-दू झन बाई मन पिसा के मर जाही। आखिर मोर ए घर में कुछ हक बनथे कि नहीं? हाँ, बनथे ना। त दे। काला? अरे लइका ले एक बार पूछ लो, हैं? काबर ओकर जिंदगी बर्बाद करना चाहत हव? ए हरामी, तोर बाप हरामी, मोर बाप ल नपुंसक बोलथस रे, हैं? ओ दे, नाम लेते ही आगे। अरे अंदर तो आ रे। कोन बोलथे नपुंसक रे, मोर मालिक ल? ए कुत्ता के नौकर, कुत्ता के नौकर कहिथे, मोला कहिथे कुत्ता के नौकर। अंदर आ जा। ए छोकरी, कोन हस ते? जीजी, मैं मैना हूँ। मैं तोता। अरे चुप। अगर ये छोकरी ये घर के बहू बने बर आय होही ना, ते कभू नहीं हो सके। बेटा, तैं बता, ये लड़की कोन हे? बाबूजी, ये लड़की। मैं बतात हूँ, मैं बहुत गरीब लड़की हूँ, नौकरी की तलाश में आए हूँ। हाँ, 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 नौकरी की तलाश में बहुत दूर निकल गे रहिसे, घेर के लाए हंव। घेर के? हाँ, घेर के नहीं, अइसने लाए हंव। ये तो बहुत पढ़े लिखे और खूबसूरत लड़की दिखती। हट थोड़ा, चिटू हट रे। एकदम बम फाट। ए काय घर के काम करही? मैं तोर जूठा बर्तन मांज दूं अउ तोर कपड़ा लत्ता ल घलोक धो दूं। जूठा काठा सब मांज देबे। मालिक काय करही? बेचारा बेरोजगार हो जाही, ओकर नौकरी छूट जाही। ए माने, चुप रह, घर के पोल मत खोल। ए माने, कुछ भी बोलथस। मैं बहुत गरीब लड़की हूँ। बहुत गरीब लड़की है। अरे, गरीब लड़की है, ओकर दुख मोला देखे नहीं जात हे। गरीब लड़की है, ओकर दुख मोला देखे नहीं जात हे। मैं ओकर दुख बांट लूं। अरे, तैं एकर दुख ल बांट लेबे, त हमन मर गेन का? आई ला ला ला। ए, होश आवाज में रह के बात कर। माने ला डांट तो। नहीं, बड़े आदमी। गरीब लड़की हस ना, त आज से तोर नौकरी पक्की। माने, एला नौकर वाला खोली में ले जा ले। मोर पड़ोसन आबाद हो गे यार। ए, अइसन नहीं हो सकय, ए नौकर वाला खोली में नहीं रह सकय। त का एखर लिए ताजमहल बनवा दिही? ले ठीक है, कोई बात नहीं, ए मोर खोली में रह जाही। अब तैं कहाँ रहिबे? अपन खोली में। ए, बुढ़ऊ के प्रोग्राम तो देखो। आहा। एक काम कर बाबूजी, ये लड़की बाबूजी के खोली में सुतही अउ बाबूजी माँ के खोली में सुतही। मैं एला बांध के ना रेंगान में रेंगवा दूं। अरे मोर लिए दिक्कत के सामान काबर पैदा करत हव? त तोला काय हो? अरे मोला 17 बार वही रेंगान ले आना जाना पड़थे। सुने हव बांधे चीज भुंकथे कहिके। माने एक काम कर, ए लड़की ल तैं ले जा, जा ले जा, ले जा, ले जा, जा अभी ले जा। आ, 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 आ।